अब हमारे गुरुजी श्री नरेश सुराण जी हैबतपुरिया। बहुत बढ़िया। बजा दे खातर भी ताड़ी, क्या बात है। कट्ट है दर्दी हो भी। पलाथी मारी जांदी इस पे। अर ना बैठ्या जांदा वो कुड़ू। एक भाई साहब सुन बैठ्या। एक मिनट भाई। ताई एक बुड्ढे के तीन चार छोरे और तीन चार उसके बहू आ रही, वे भी नौकरी लाग रही और छोरे भी नौकरी लाग रहे। अर बुड्ढा भी रिटायरमेंट फौजी, अर बुढ़िया के चढ़ गया मलेरिया, अर सारी काम्बै बुढ़िया थर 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 काम्बै। अर बुड्ढा आया बाहर तै, न्यू बोल्या, छोरे हो, या थारी माँ मर रहेगी। न्यू बोल्या, के बात बाबू? न्यू बोल्या, मलेरिया चढ़ रहा है अर डॉक्टर नै दिखाओ। अर न्यू बोल्या, तौळे दिखाओ, थारे सारे बाळकां नै राखै सारा दिन या, पूरी थारी सेवा करै, जै या मरगी नी, थारे बाळक नी पळेंगे। बाळक भाजे, भाज के डॉक्टर धोरै गए, न्यू बोल्या, डॉक्टर साहब है। न्यू बोल्या, के? न्यू बोल्या, मेरी माँ को बुखार चढ़ रहा है। डॉक्टर दारू पिए पड़्या, न्यू बोल्या, भाई, न्यू करे तो रे कंपाउंडर बैठ्या, थोड़ी थोड़ी कंपाउंडर भी बोले, कंपाउंडर बोल्या, भाई, बात न्यू है, डॉक्टर साहब को थोड़ी दिक्कत है और डॉक्टर साहब से बढ़िया इलाज कर दूंगा, मैं चालूंगा तेरी गेल। बोला, चल थोड़ा चल, नहीं, माँ को मलेरिया की दिक्कत है। तो बैग ठाया और सुआ लाण खातर देखो, फोक ऊपर स्प्रिट डाल्या करै पहला, वो स्प्रिट ही नहीं पाया उसने, थोड़ा पेट्रोल धरा था, भाई बोतल देख टेक ली, उन्नै सोच्या स्प्रिट है। अर धर के बैग में टपते ही आ गए, न्यू बोल्या, के दिक्कत है, बुढ़िया लाग रही है। मरगी रे मरगी, बुड्ढा ने बोला, टिक्का ला दे इसका डॉक्टर साहब। नशे नशे में ताऊ, वो पेट्रोल का भर लिया टिक्का। भर के टिक्का और बुढ़िया के जिद न्यू लाया और लांदे बुढ़िया कूच कर एकदम बदली। बुड्ढा ने बोल्या, गई थारी माँ, पकड़ लो, छोरे पकड़ लो, नहीं मर रहेगी। अर कांटा पाट्या बुढ़िया का, गेल्लो गेल्लो छोरे, एक फौजी, एक मास्टर, अर सारे एक इंजीनियर गेल्लो पकड़े, बोल्या, माँ तो ठांदी कोनी, कांटा पाट रह्या। Our new देख्या दूर जा ली इतने कंपाउंडर की थोड़ी थोड़ी आँख खुली, नशा था, न्यू बोल्या, ताऊ गड़बड़ होगी। न्यू बोल्या, के गड़बड़ होगी? न्यू बोल्या, मेरी ताई के तो पेट्रोल का सुआ लग गया। न्यू बोल्या, फिर तो मरेगी भी। न्यू बोल्या, मरती तो कोनी ताऊ, फिर चरमराट पूरा मचेगा। ताऊ 30 किलोमीटर पर जाके पकड़ी एक फौजी छोरे नै उसकी माँ और भाज के ल्याए, सांसम सांस हो रहे। न्यू बोल्या, बाबू, 30 किलोमीटर पर ठाई है मेरी माँ नै। बोल्या, क्यों झूठ बोलो हो? तेरी माँ नै तो बाथरूम भी है, बहू करवा के ल्याओ थी हाथ पकड़ के, इस पर भाज्या कोनी था। न्यू बोल्या, बाबू, चाहे इन भाइयां नै पूछ ले। न्यू बोल्या, कितनी किलोमीटर तक ठाई फौजी साहब? न्यू बोल्या, पूरी 30 किलोमीटर तक बाबू। न्यू बोल्या, कोई बात नहीं, इंजन पुराणा बेचूंगा, एवरेज भी पूरी काढै है।